1200 के ई भेजने रही ई जियो के मोबाइल गे कि अब के ना सोख से करबई ई नैहर के नंबर डाल गे कि अब कोना शौक से करबई आगे मम्मी के नंबर डाल गे। कहाँ गलती से एकरा में नहीं लग जाए कि 1200 हेलो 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 हे गे माल गे माल कैसन छौ तोर हाल चाल हे रे जान आखन रोपई छियौ धान कि जहिया से गेले ससुरा कि जहिया से गेले ससुरा